जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन के फिर से एक मोर नया ब्लॉग में। मैं विद्या आप मन के जोहार करत हूँ, प्रणाम करत हूँ संगवारी हो। त कैसे हो आप मन? सब बने बने हो ना? आशा करता हूँ आप और आप मन के परिवार सब स्वस्थ और मस्त हो संगवारी हो। महूँ स्वस्थ हूँ। तो आज है नांग पंचमी, तो नांग पंचमी के आप मन ला हार्दिक बधाई। तो आज आ रहिस संगवारी हो सांप देखाय ला हमर घर में, तो मैं कुछ रिकॉर्डिंग करे हूँ, ओला तो पकड़े हूँ तो एकदम अजीब टाइप से लगत रहिस हे। फिर सोचत रहे हूँ कि पकड़ के वीडियो बनाहूँ या तो फोटो खिंचवाहूँ करके, बट हिम्मत नहीं होइस हे, बहुत ज़्यादा डर लगत रहिस हे, मैं काँपत रहे हूँ, छुए हूँ थोड़ा से तभो ले। तो फोटो दिखाहूँ आप मन ला। और ये देख सकते हो सांप कितना बड़े, 4 से 5 फीट होही, और ये ह गौहा सांप हरे। और ना ये ला ना सौरा जनजाति के मन ह ना पकड़थे, और इकर मन के ना जो जनजाति रथे, इकर जो शादी के मतलब कल्चर, इकर मन के परंपरा है अलग ही रथे संगवारी हो। ओमन अपन ना शादी में बेटी ला दहेज के रूप में सांप देथे। बहुत इंटरेस्टिंग है, आप मन ला कभी दिखाए के कोशिश करहूँ, तो बने रहो। फिर से एक नया आर्ट दिखाहूँ जो अभी बहुत ज़्यादा ट्रेंडिंग में चलत है, लिप्पन आर्ट। बट लिप्पन आर्ट से कोई भी मतलब ओकर जो सामान है, मोर पास नहीं है संगवारी हो। मैं ह कुछ घर से जुगाड़ू सामान से बना हूँ, आप मन ला दिखाहूँ, आप मन देखो और कमेंट करके जरूर बताओ कि कैसे बने हैं। तो बने रहो हमर वीडियो में। तो संगवारी हो, आप मन देख सकथो, ए हरे मोर लिप्पन आर्ट, और एला मैं बनाना स्टार्ट कर डरे हूँ। फिर सोचेंव कि आप मन ला भी दिखाना चाहिए मैं कैसे बनाहूँ तेला। तो ए हरे कार्डबोर्ड, कार्डबोर्ड से बनात हूँ मैं ह, मतलब कार्डबोर्ड में चिपकात हूँ, और जो ये चीज़ से बनात हूँ ओला आप मन ला लास्ट में बताहूँ कि का चीज़ हरे। बहुत आसानी से और कम खर्चा में बना सकथो संगवारी हो। ये जो हवे सामान ओला खाली पीली पड़े रहिस हे, देखे हूँ तो दिमाग में आइस कि चलो ये एकरे से बनाना चालू कर दूँ ऐसे करके, काबर कि एकर उपयोग मैं पहली और कर चुके रहेंव ना, ओकर वजह से सोचेंव कि एकरे ही बनाना चाहिए करके। काबर कि देखेंव तो मोला लगिस कि यही चीज़ से बनाथे करके, बट ये चीज़ ह नहीं हो, दूसरा क्ले रथे। तो देखो, एक ग्लू से चिपकात हूँ ताकि गिरे मत करके। कभी भी मतलब ऐसे होथे कि हिलथे डुलथे तो गिर जाथे, ओकर वजह से मैं ग्लू में चिपका दे हूँ। तो बहुत मेहनत लगिस संगवारी हो, भले वीडियो में छोटे करके बना हूँ, बट बहुत ज़्यादा मेहनत लगे हे। और ये जो क्ले हवे, ओला बनाए में इतना मतलब हाथ में चिपकत रहिस हवे नहीं हे, ओकर वजह से ना वो छोटे से पेचकस ले ले हूँ, ओकरे उपयोग से मैं चिपकात रहे हूँ। बनाए के टाइम भी बहुत ज़्यादा दिक्कत संगवारी हो, एक हाथ में वीडियो बनाना और एक हाथ में ओला बनाना। मैं तो मोबाइल ला देखूँ कि ओला देखूँ, ऐसे कंफ्यूज हो जात रहे हूँ। फिर भी आप मन के लिए बना हूँ मैं ह। बहुत ज़्यादा दिक्कत के सामना करना पड़े हे। अगर कोई मोबाइल पकड़ने वाला रथे ना, तो थोड़ा मतलब कंफ्यूजन नहीं होय। ऐसे जो सामने वाला बनाबे ना, ओमे दिक्कत नहीं होय संगवारी, और जो नीचे करके बनाबे ना, ओमे दिक्कत होथे। फिर भी सोचेंव कि बना लेथों, कभी यादगार तो रही, है नी। तो देख सकते हो, ये पूरा कंप्लीट हो चुके हे। मैं सोचेंव कि फिर कुछ डिज़ाइन बनाथों करके, तो किनारा किनारा में फिर डिज़ाइन बना दे हूँ। ओकर वीडियो तो नहीं बना पाहूँ, बट आप मन ला दिखाहूँ जरूर। फिर ओकर बाद ना कलर भी करे हूँ, देखो आप मन ह। और कलर भी इतना मतलब सस्ता वाला कलर है, 20 रुपये वाला कलर हरे, जो बच्चा मन उपयोग करथे ना स्कूल में, वो वाला कलर। देख सकते हो, कंप्लीट हो चुके हे बन के। एला कलर करना बस बचे हवे, तो देखो कलर भी हो गए। फिर कलर करे में इतना कंफ्यूजन होथे संगवारी हो, का कलर करो, कलर ला चॉइस करना भी एक ठन डिफिकल्ट बात हरे। बहुत ज़्यादा डिफिकल्ट होथे कि कैसे कलर करो, फिर भी बना ही ले हूँ, चलो ऐसे करके। तो देख सकते हो, इतना मतलब कम खर्चा में बनने वाला बहुत अच्छा चीज़ है संगवारी हो, जेला हर इंसान बना सकथे, बट थोड़ा सा दिमाग लगाना तो जरूरी है नी। तो देख सकते हो, एमे जो चार ठन बटन सही दिखत ना, वो भी एकरे हरे। मैं सोचेंव कि चलो एक ये फूल चिपका देथन, थोड़ा तो एकदम अच्छा दिखे ऐसे करके। तो मैं जो वाइट वाइट कलर के बना हूँ ना, वो मोला बहुत अच्छा लगथे। मैं कार्टून देखों ना, तो मैं जो मशरूम रहे, तो मैं जो वाइट वाइट के डॉट डॉट बने रहे ना, वो मोला ज़्यादा पसंद है। ओकर वजह से रेड कलर करे हूँ ना, तो सब में वैसे वाइट वाइट कर दे हूँ। और एला ब्लैक कलर रहिस ना, तो ओकर वजह से ब्लैक कलर कर दे हूँ, ताकि अच्छा लगे। देख सकते हो कितना अच्छा लगे, तो मोला बहुत अच्छा लगे संगवारी। अब मैं मेहनत करे हूँ, वैसे भी अपन बनाए वाला चीज़ तो सब झन ला अच्छा ही लगथे, और मोला तो कुछ ज़्यादा ही पसंद आथे अपन बनाए हुए चीज़। मैं बनाहूँ कुछ भी चीज़ तो जाके दिखाहूँ, देखो मैं कैसे बनाए हूँ करके। तो ए हरे एमसील से बना हूँ एला, एमसील जो चिपकाथे ना सीट वीट ला, वही वाला हरे। और वीडियो कैसे लगिस संगवारी हो, जरूर बताहू, और पसंद आही तो लाइक करू, शेयर करू, और सब्सक्राइब करे बर झन भुलाहू। आप मन के मया दुलार मोर लिए बहुत जरूरी है अभी। तो आशा करत हूँ आप मन ला बहुत अच्छा लगिस होही मोर आर्ट ह। अगर आप मन कमेंट करहू और सब्सक्राइब करहू तो मोला आप मन से सपोर्ट मिलही संगवारी हो। आप मन मोला सपोर्ट करहू, मोला मया दुलार दुहू तो मोला भी वीडियो बनाए में बहुत ज़्यादा प्रोत्साहन मिलही। तो प्लीज़ आप मन से हाथ जोड़ के विनती है कि आप मन मोला सपोर्ट करो, अपन मया दुलार दो, ताकि मैं आगे बढ़ सकूँ। धन्यवाद। राधे राधे। जय जोहार, जय छत्तीसगढ़।